ब्रह्मयित्यार्षं गायत्रं छन्दं परमात्मं रूपं सायुज्यं विनियोगम् आयातु वरदा देवी अक्षरं ब्रह्म संहितं गायत्रीं छन्दसां मातेदं ब्रह्म जुषस्व मे यदन्नात् कुरुते पापं तदन्नात् प्रतिमुच्यते यद्रात्र्यात् कुरुते पापं तद्रात्र्यात् प्रतिमुच्यते सर्ववर्णे महादेवी संध्या विद्ये सरस्वतीं ओजोऽसि सहोऽसि बलमसि भ्राजोऽसि देवानां धामनामासि विश्वमसि विश्वाय सर्वमसि सर्वायुरभिभूरां गायत्री मावाहयामि सावित्री मावाहयामि सरस्वती मावाहयामि छन्दर्षीणावाहयामि श्रियमावाहयामि गायत्र्या गायत्री छन्दो विश्वामित्रऋषि सविता देवताग्निर्मुखं ब्रह्मा शिरो विष्णुर्हृदयगं रुद्रशिखा पृथिवी यो न प्राणापानव्यानो दानसमानं सप्राणाश्वेतवर्णं साङ्ख्यायन सगोत्रा गायत्री चतुर्विंशत्यक्षरा त्रिपदा षट्कक्षि पञ्चशीर्षोपनयने विनियोगम् ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरो